राजकुमार चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वजीरपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेंगे भाई जीतेंगे, राजकुमार जीतेंगे। कैमरा छाप पे बटन दबाना है और क्रम संख्या 9 से जिताना है। अब की झांसा में ना आई हो, उजीरपुर पंचायत से जितई हो। हई गरीब के बेटा, हमके भारी मत से जितई हो। हाथ जोड़ी कहल भैया, पटना भुलावे के बाटे। कैमरा छापे पर बटन दबावे के बाटे। विजयी बनावे के बाटे। मुखिया बनावे के बाटे। राजकुमार चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वजीरपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेंगे भाई जीतेंगे, राजकुमार जीतेंगे। होई विकास के कमावा केहू ना निराश होई। बानी गरीब के बेटा, सबके काम समान होई। होई विकास के कमावा केहू ना निराश होई। बानी गरीब के बेटा, सबके काम समान होई। गल डाली सड़क अब की भैया हो चमकावे के बाटे। कैमरा छाप बटन दबावे के बाटे। राजकुमार के जितावे के बाटे। हाँ हाँ, मुखिया बनावे के बाटे। राजकुमार चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वजीरपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जीतेंगे भाई जीतेंगे, राजकुमार जीतेंगे। पंचायत में सी छाट हो सुधार हो। हर दम राज कुमार जनता लाखार हो। हाँ हाँ, पंचायत में सी छाट हो सुधार हो। हर दम राज कुमार जनता लाखार हो। सोच समझ भोटवा डालिहा, बदलाव लावे के बाटे। कैमरा छाप बटन दबावे के बाटे। राजकुमार के जितावे के बाटे। हाँ हाँ, मुखिया बनावे के बाटे। राजकुमार चौधरी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कैमरा छाप जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। वजीरपुर पंचायत की जनता जिंदाबाद जिंदाबाद